भइल नगरी। कहा ई कोड़रा नगरी महादेव के चर्चा जे भी करावता ओकर घर आनंद हो जाता। यानी कि पूरे कोड़रा गांव आनंद भइल बा गुरु शिष्य के रिश्ता जुड़ के। आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी एहो शिव गुरु आनंद भइल नगरी एहो शिव गुरु। आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। आनंद भइल नगरी जय शिव। आनंद भइल नगरी एही काला जुग में हरिंदर भैया आईनी एही काला जुग में होली लम दीदी आईनी एही काला तीना ही सुतवा गेला ना बता देले सगरी आनंद भइल नगरी एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी आनंद भइल नगरी एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। तीन गो सूत्र से जे भी महादेव को गुरु बनौले बा ओकर जान तले ओकरा घर के जे भी पति बा बेटा बानी भाई बानी दारू पियत होखे दारू तारी तो बिल्कुल छूट गइल बा। और कोची गांव गांव में टोला टोला में का होला जहाँ गुरबन बैठे लो चुंगली ये सब छूट गइल बा। दारू ताड़ी चुंगली सब छूट गइल बा। आ छूट जाई साहेब भरदलगर के माध्यम से जे भी गुरु बनाई छूट गइले दारू ताड़ी छूट गइले चुंगली छूट गइले दारू ताड़ी छूट गइले चुंगली। इनके गुणगनवा गावे लोग सगरी आनंद भइल नगरी एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। एहो शिव गुरु आनंद भइल नगरी। बात रहे जे भी दीदी बा महादेव के गुरु बनौले बा अगर जो 10 गो गुरुबान में बैठल बानी एक दूसरे के शिकवा शिकायत बतियाई तो असली शिष्य ओकरा निमन ला लगी। कहे कि का तू बतिया तरू अरे गुरु के बात बतिया दूसरा के बात बतिया में का फायदा बा। गुरु के बात बतिया में सब फायदा बा मिली। छूट गइले दारू ताड़ी छूट गइले चुंगली छूट गइले दारू ताड़ी छूट गइले चुंगली इनके है नमवा जपेला लोग सगरी
भोले